ए भजने बदल हमारे गुरुवर्य विश्वनाथ महाराज लिंगरी तांडा येंदे सामती अतरावी, हा, 51 रुपया देणगी, सेवाभायार आशीर्वाद। कोण काई याडी जगदंबार आशीर्वाद करन गणपती तो। याडी रे आंगेरो, बापे रे आंगेरो, केनी कळो कोनी। असो गणपती जन माऊली के दिने, 40 शास्त्रेन करावो, पेलो वर्णन गणपतीन छ। करतानी न, दी भजने उच्चांश छ। टापटप बोलले संपत करतानी, राजा रंक चले गे रे मन क्या। राजा रंक चले गे वीर रे। डबल मळच काई? मळेज वाळो कोनी। अरे येज मानव जन्मे माय सारू। एका एका योनी कोटी कोटी फेरा। जरे बा जन्म मळोच करान राजा रंक चले गे वीर रे। आत कोई केरी छेनी। जन माऊली के दिनो। कोई केरी छेनी दुनिया मात, सुखेर माई मळ जाव साथ। बापू जताणी छ तार कन, वठताणी कन कन आये। दुखेर माई मळेनी साथ, कनेर धर्मेर मार दस लात। खण खाई। हा। कन राजा रंक चले गे वीर। राजा रंक चले गे वीर। हा, ए भजने। बदल मार मोट भेन आणि डोकरीर मोट बोडी बालूबाई मांगीलाल राठोड ए सामती 21 रुपया देणगी। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद करन। कोई केरी छेनी दुनिया मात। सुखेर माई मळ जाव साथ। आर दुखेर माई मळेनी साथ। कलेर घामेर मळस लात। कवी वेले दासेरी पुकार मरग्या। कोनी काई? डबल जन्म छेनी। कोनी काई? देखनी याडी। जनच के? हा, 100, 125 वर्ष वेगे के लागो। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। होता ताणी बची छ, तो आपण कटा ताणी रिया? मेळ छे द्या। मेळ छे जा आपणो। हा। घरे ताणी बी जावचा कोनी को। हाव, मेळ। कोनी काई? कारण घरचा घरेरो आंगणो शोभेनी याडी बापेनी। घरचा घरेरो आंगणो शोभेनी याडी बापेनी। हे घरचा घरेरो आंगणो शोभेनी याडी बापेनी। घरचा घरेरो आंगणो शोभेनी याडी बापेनी। घरचा घरेरो आंगणो शोभेनी। याडी बापे बिना। जथा लागू डोकरी येती घर। वठा लागू मार भेनेन कवाड लगायेर काम कोनी पडो घरे। लकडी हातेम लेन बेटर। वा, वा, वा। अतराच कोनी संपत। हा। कालेन दिलीपाती रू लेगोच। हाव। आणि रू लेता टेमेन, हा, डोकरी यात्री गडबड किदी कच। हाव। ए बेटा, गडबड मत कर, आता नारळ फोडेर छ। वात बरोबरच बाई। डोकरी मुंडेती बोली छोरान। ए बाळा, गडबड मत कर के लागो। ये राशे पर नारळ फोडेर छ करन। घरचा घरेरो घरचा घरेरो आंगणो शोभेनी। ए याडी रच घरेरी कवाड। बाप रच फरतो झाड। अन तीर्थेन जाऊ तो काई लाभेनी। घरचा घरेरो आंगणो। मांगीलाल चव्हाण, लिंबाळा तांडा, ए मार भाई सामती 21 रुपया देणगी, सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद, खोट काई 21 रुपया दे मेलो छ। अरे महाराज भाई, मारे भाईरो छोरा, आज कत जान बेठो छ? मुंबईम छ, मुंबई। हा। मुंबई सर्विस मॅन छ। वा, वा। कोनी काई? हा। नानक्यासो घर। हा, ओरो मोठो कर नाको। आवडा बेटा जन्मेन आय करन, याडी रच घरेरी कवाड। अन बाप रच फरतो झाड। अन तीर्थेन जाऊ तो काई लाभेनी। घरचा घरेरो। हा, कोनी काई? हाई जन्म बार बार मळेनी। एक वेळाच मळो छ। हा, बालूबाई किशन राठोड, ही मार भेन, ए सामती 51 रुपया देणगी, सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद, करतानी के छ, ओ सेवा भायान प्रार्थना किदे, हाई चाली रे पुन्हा कोनी हाई। हाई चाली रे फलाना। ए, हाई चाली रे फलाना। एका वेळ चलेगी। डबल आयेनी। डबल आयेनी। हाव। डबल आयेनी। आयेनी। आयवाळ कोनी। हा। पण काई करतानी अशी याडी जन्म दिनी। जन्म दिनी। एनेरो उपकार। वारंवार। एनेरो उपकार फिटेवाळो कोनी, फिटेवाळो। याडी बापेरो उपकार याडी फिटेनी, फिटेनी। याडी बापेरो उपकार याडी फिटेनी, फिटेनी। याडी बापेरो उपकार याडी फिटेनी, फिटेनी। ए, याडी बापेरो उपकार याडी फिटेनी, फिटेनी। याडी बापेरो उपकार ज्ञानी फिटेनी। अरे, याडी बापेरो उपकार असो छ, आपणे चमडारो जोडा जर कोण काई संपत तरी फिटेवाळो कोनी। याडी बाप आपणे सारू घणे कष्ट भोगे, घणे वेला किदे, घणे त्रास भोगे। करतानी लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। ए लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। संपत, लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। कोण काई? ए बेटा, देख तारो लार। अब तू देखाव जी करतानी, जीवे ना तो कोनी बाळी, बाटी कोनी खादी। ए थेंब थेंब वसा तारी संसार किदी। अतराज कोनी। छेनी कपडा पेरेन नवा, संसार मारे हातेरो। लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हातेरो। ओ हो हो हो। जीवे न तो घणी बाळी, बाटी कोनी खादी, थेंब थेंब वसा ताणी हे याडी संसार किदी छ, उभो संसार किदी छ। अतराच कोनी, याडी वेळा किदी करन के एकच कडवा कूचू। कोण काई? तीन वसारो मारो फाटो सो झुपडा। ए बरसातेम पाणी पड आवच वसारा। ए मटका पाणी लागो रे छाडोगार संसार मारे। ए मटका छोड चाली रे घरदार संसार मारे। नवीन भजन त। तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। बरसातेम पाणी पड आवच वसाडा। वा, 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 वा। संपत अतराच कोनी। हा। जसो घडिया मायरो पाणी थंडोगार लाग। अरे, हा। पण काई वतरा याडी वेला भोगीच करतानी। अरे, अरे, सेवा।